जय जोहार, मैं गरिमा स्वागत करत हूँ आप मन के खबर छत्तीसा म। एक तरफ तो हजार मन्नत मांग के भगवान के दर म माथा टेक के अउ कई बड़े ऑपरेशन करा के दाई ददा मन लइका के इच्छा करथे, उहें दूसर तरफ बिलासपुर म एक अइसना घटना सामने आए हे जो ककरो भी मन ल झकझोर के रख देवय। बात करत हन हमन बिलासपुर जिला के, जिहां ले इतना बड़े घटना सामने आए हे। त अभी के बड़का खबर आथे बिलासपुर जिला के सीपल क्षेत्र ले, जिहां उच्च भट्ठी पटवारी पुल मेर एक दूधमुहा लइका मिले हे। जिहां महतारी के आंचल म दूधमुहा लइका ल होना रिसे, ओ दूधमुहा लइका ल बोझ समझ के नानकन लइका ल नमी भरे जमीन म छोड़ के दाई ददा मन चल दिन। त अभी के बड़का खबर आथे बिलासपुर जिला ले, जिहां ग्रामीण अउ सरपंच मन 112 ल सूचना दे के पुलिस ल खबर करिन। लइका के प्राथमिक उपचार स्वास्थ्य केंद्र म चलत हे। मानवता ल शर्मसार करे वाला ये घटना आघू आवत हे। उहें के स्थानीय व्यक्ति ह दसगात ले आत रहिस, तब एक लइका के रोए के आवाज सुनाई दिस, तो जब जाके देखिस, त नानबुटी लइका, दूधमुहा लइका ह सड़क के किनारे पड़े हुए मिलिस। चार पांच ठो कुकुर मन ओमेर खड़े रिसे लइका ल नोचे बर, त आप मन समझ सकत ह कि कतना बुरी स्थिति म लइका ल छोड़ के चल दे हे ओकर दाई ददा ह। गणेश राम नाम के एक व्यक्ति हे जो ए नानबुटी लइका ल बचा हे, ओही ह ए रोए के आवाज सुने हे नानबुटी लइका के। त अभी के बड़का खबर बिलासपुर जिला ले आवत हे, जे सीपत क्षेत्र से खबर हे, जिहां उच्च भट्ठी पटवारी बड़े पुल नहर रिसे, वहीं पे एक लइका ह, जो दूधमुहा लइका हे, वो मिले हे। इतना छोटे लइका ल तो अभी आंचल म होना चाहिए, अपन माँ के देख रेख अउ सुरक्षा म होना चाहिए। ओइसना ए नानबुटी लइका ह नमी भरे जमीन म पड़े मिले हे, ओमेर छोड़ के ओकर दाई ददा ह चल दे रहिन। ग्रामीण अउ सरपंच मन मिल के 112 ल सूचना दे के पुलिस ल खबर करिन। ओकर बाद बच्चा ल, यानी नानबुटी लइका ल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र भेजे गए हे। मानवता ल शर्मसार करे वाला घटना सामने आए हे, जेमा नानबुटी लइका ल झोला म भर के सड़क के किनारे फेंक दिया गया है। लइका के आवाज, जब रोए के आवाज सुनाई दिस हे, तब जाके स्थानीय व्यक्ति ह 112 ला कॉल करिस अउ आसपास के लोगन ला बताइस अउ ओमन फिर ओला प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म ले जाके रखे हे। ए मामला म जो व्यक्ति लइका ला बचाए हे अउ गांव के सरपंच, ओकर का कहना हे, आवा जानबो। त बिलासपुर ले अभी बड़का खबर आए हे, जेमा नान अकन लइका ला सड़क के किनारे फेंक दिया गइस अउ झोला म भर के ओला फेंक दे रिसे। हो सकत रिसे कि नानबुटी लइका के जान भी चले जातिस, लेकिन स्थानीय लोगन मन के नजर ओमा गइस, जब वो जोर जोर से रोइस, ओकर बाद ए लइका ला बचाया गइस। उच्च भट्टी पटवारी पुल के बड़े नहर मेर दूधमुहा लइका ह मिले हे। महतारी के आंचल म रहना रिसे नानबुटी लइका ल, लेकिन बोझ समझ के नान अकन लइका ल नमी भरे जमीन म छोड़ के माँ बाप ह चल दिन। अभी के बड़का खबर आथे बिलासपुर जिला ले, जिहां नानबुटी लइका ल सड़क के किनारे झोला म भर के छोड़ दिया गइस मरे बर। ग्रामीण अउ सरपंच मन 112 ल सूचना देके पुलिस ल खबर करिन। ओकर बाद लइका ल प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म भेजे गए हे अउ वहीं ओकर उपचार चलत हे। मानवता ल शर्मसार करे वाला ये घटना आघू आए हे। एक स्थानीय व्यक्ति ह दसगात ले आत रहिस अउ ओही समय एक लइका के रोए के आवाज सुनाई दिस, तो जाके देखिस त पता चलिस कि दूधमुहा लइका ल झोला म भर के सड़क के किनारे छोड़ दिया गया है। ये मेर आसपास म कई झन कुकुर मन भी रिसे, जेह लइका ल नोचे बर तैयार रहिसे। अउ ओ समय गणेश राम नाम के व्यक्ति रिसे, जेह नानबुटी लइका ल बचा के सुरक्षित लेगे। का नवजात शिशु मिले हे, अइसे सूचना आथे, कहाँ मेर मिले हे, कतका बेर मिले हे, एला थोड़ा सा बताओ। ये उजभट्टी मिली 4 बजे के लगभग। कहाँ मेर उजभट्टी के, कौन जगह में? उजभट्टी पटवारी पुल, बड़े नहर। बड़े नहर। बड़े नहर। ओकर बाद आप मन का करे हा? ओला हमन 112 बुलाए हन। 112 तो समय में नहीं पहुंच पाई। प्राइवेट गाड़ी हमारे पास आए रहिसे, और साहब मन ना बाहर से आए रहिन, तो उनकर माध्यम से हमन हॉस्पिटल तक पहुंचे, स्वास्थ्य केंद्र सीपत। ठीक। पुलिस का सूचना दिए गए। ठीक। ओकर बाद बिलासपुर के सिम्स के लिए निकलत हे मन यहाँ से। रवाना होत। रवाना होत। लइका की स्थिति का हे? लइका स्वस्थ है, अच्छा है, नाल नहीं कटे, नाल लगे हुए हैं। आप मन के नाम और पद? डॉक्टर नारायण साहू, सरपंच उजभट्टी। बता, का का होइस हे? मैं वही लंग बारी का लगिस हे, तो मैं वो लंग पानी हे, तो वो उतरत रहे, तो वो एहे एहे करत रही। हाँ। तो ये काय करत हे कि करी, तो झोला में नजर पड़ गई। तो ओकर अब बोर का देखे हूँ, तो आजकल के समय ला देखते हुए मैं सियान आदमी में भाग गए। जस्ट सरपंच मन ला भेज डाले हूँ, वो साहब मन ला। हाँ। जस्ट उनका लंग गोठिया है, फिर तुरंत लहुट के गए हूँ। वो लोग साहब मन ला बताए हूँ, सब का इधर घर उठ के लाए। ठीक है, का नाम है तोर? मोर गणेश राम नाम। गणेश राम, पूरा नाम? गणेश राम नाम है मोर, यादव। यादव, ठीक। अउ बड़े बड़े खबर के बात करबो, लेकिन रुकबो छोट कन ब्रेक बा। आप मन बने रहा खबर 36 मा।